जानी पारुनु मा तू कौन जानिनु ए लक्ष्मण तोते कौ दृष्टि रे देखे कहीं बड़ कथा कहलु मा कहीं बड़ कथा कहलु मा ए पुओ सीता से दिन जेते प्रकार चेष्टा कले लक्ष्मण बुझिले नहीं सीता कहले लक्ष्मण तुम भाई ऊपर विपद पड़ी मु तुमको कहूँ जाओ तुम्हें कहीं जाऊ ना तुम्हें आसीच कहीं आम सागर गोड़े की जानी मते नहीं भरत को दब कि निज बाहब मुंड फिटे देला लक्ष्मण कहले माँ मु तो पाद दुईटी व्यती रखे तोर कौन से अवयव देखिनी मु तोते माँ परी हृदय रे स्थान देइछि मु जानी मो भाई मुहूर्त से राक्षस को मारी आसबे बोली कहली तू केड़े बड़ कथा कहीदेलु माँ मु जानिली खाइबा नहीं पीवा नहीं शोइबा नहीं मु आसीथिली सेवा करने को पुरस्कार पाइली माँ ये दुनिया रे गोटे नारी की गोटे पुरुष कौ दृष्टि रे चाहूची से नारी जानी नब तू कौन जानी पारुनु माँ तू कौन जानिनु ए लक्ष्मण तोते कौ दृष्टि रे देखे कहीं बड़ कथा कहलु माँ कहीं बड़ कथा कहलु माँ मु तोते मोर हृदय रे देवी रूपर स्थान देइछि से चिंता केबे करिनी जाउछि माँ क्रोधरे कुपित व्याघ्र प्राय तीनोटी निषेध रेखा टाणी दे चली गले समय नाई गोटे वरुण गार गोटे अग्निगार गोटे मरुत्तगार जो चली गले से बेले रावण देखला कहला अच्छा अच्छा जीवा आपण माने सुनिबे राम कहउचंती तांको स्त्री सीता को रावण सीता को चोरी करी नेइले भंज साहित्य प्रमाण दे जेतो बळे लक्ष्मण चलिले राम को सुरक्षा दवा पाई सीतांकर कटु बाणी सुनी सेतिकी बेले रावण कोन कला कवि सम्राट उपेंद्र भंग कला बही जति बेस रावण रावण जे आसियो लुचाई विभूति अंग अंक कर मारे रावण कोन कला ना ता रूप बदलई देला थेला 10टा मुंड 9टा मुंड को माइनस कर देला 18टा हाथ को 2टा हाथ गोटे मुंड देहरे विभूति बोली हला करमाली कहिले ये हाथ रे माली धइला करंक कहिले कमंडलू धइला बुझुचु ये कुटीर भितरे किए कुटीर बाहरे कौन कहिला तू नथेलु कला बसन कसाय भिक्षा आनी दियो बस क्षणे भास बस क्षणे आस भासिला ए भास बस क्षणे ईश भासिला महिला नुह महिला महिला कौन सफा करू ए माँ दशग्रीव रावण जिते कहले कहले माँ तुम्हें कुटीर रे किए अछ मत गंडे भिक्षा दियो मो माँ तुम्हें जो कथा न कह सीता से कथा कहले सनातन दास जदि ए गाँ को ए पुअर भिक्षा पे आसीबो मो माँ कहे कि नाई आम स्वामी जाइछंती नियाली से आसंतु भिक्षा देवी सीता ठाकुराणी कौन कहले कहले बस क्षणे ईश भाषण महिला राम कहले कहले जान कि तुम्हें से दिन रावण को कहल ईश आइले भिक्षा देवी रावण मूर्ख नुह रावण भारी चालाक रावण कहला ईश कहले स्वामी ईश कहले नंगल ईश दरकार नहीं पुओ से रावण महाचालाकी कहला माँ मोर कहूँ ईश मु ईश अर्थ बुझी नहीं कहला विंश पानी भणी ईशान कले ये बने की बास रावण कहला लो माँ
ଶିବ କଣ ଏ ଜଙ୍ଗଲରେ ବାସ କଲେଣି ସେ ଆଇଲେ ତୁମେ ଭିକ୍ଷା ଦବ? ରାବଣ ସୀତାଙ୍କର କେମିତି କଥାବାର୍ତ୍ତା, ଇଏ କୁଟୀର ଭିତରେ ସେ କୁଟୀର ବାହାରେ। ସେଇଠି ସୀତା କହିଲେ କହିଲେ ନାଇଁ ନାଇଁ ସେ ଈଶ ନୁହଁ ନା ଆଉ ନା ଧବ। ପୁଅ ଶୁଣ, ଧବ ଆଇଲେ ଭିକ୍ଷା ଦେବି ସୀତା କହିଲେ। ରାବଣ କହିଲା ଧବ କହିଲେ ସ୍ୱାମୀ, ଧବ କହିଲେ ଗଛ। ରାବଣ କଣ କହିଲା? କହିଲା ଉର୍ବିରେ କି ଧବ ଜାତ କରିଲେଣି ଆସିଛନ୍ତି ଯିବା ପାଇଁ ଦେବ ଭିକ୍ଷା। ରାବଣ କହିଲା ଲୋ ମା, ଗଛ କଣ ସବୁ ଯିବା ଆସିବା କଲେଣି? ତୁମେ କହୁଛ ଗଛ ଆଇଲେ ଭିକ୍ଷା ଦବ, ଧବ କହିଲେ ଗଛ, ଧବ କହିଲେ ସ୍ୱାମୀ। ସୀତା ରାଗିଲେ କହିଲେ କିରେ ଇଏ ଭିକାରୀ ପାଠ ପଢିଛି କି? ମୁଁ କଥାକୁ କାଟି ଦଉଛି। ସୀତା ଠାକୁରାଣୀ କହିଲେ ନାଇଁ ଧବ ନୁହଁ ନା ଆଉ କିଏ ନା ରାଘବ। ଠୋ ଠୋ ହେଇ ରାବଣ ହସିଲା। ଯାତ୍ରା ପାଟିରେ ଦେଲୁ ପରା, ବାଉଁଶ ବାଉଦେଲୁ ସେଇ ହସ। କଣ କହିଲା ରାବଣ? ଯେତେବେଳେ ସୀତା କହିଲେ ରାଘବ ଆଇଲେ ଭିକ୍ଷା ଦେବି, କବି ସମ୍ରାଟ ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ ବୈଦେଶ ବିଳାସ ଛାନ୍ଦ କହିଲା ବିଚିତ୍ର ବାଣୀ ଶୁଣିଲା ଦୈତ୍ୟ ଭଣୀ ମାନୁଷୀ ବାରିଧିବାସୀ ମତ୍ସ୍ୟ ଏ ସ୍ଥଳେ ଆସି। ସୀତା ଠାକୁରାଣୀ ଯେତେବେଳେ କହିଲେ ରାଘବ ଆଇଲେ ଭିକ୍ଷା ଦେବି, ମଉସା ରାଘବ କହିଲେ ରାମ, ରାଘବ କହିଲେ ବାଳିଆ ମାଛ। ସୀତା ରାଘବ ରାମ ନ୍ୟାୟରେ କହିଛନ୍ତି। ରାବଣ କହିଲା ବାରିଧିବାସୀ ମତ୍ସ୍ୟ, ସମୁଦ୍ରରେ ଯୋଉ ବାଳିଆ ମାଛ ସିଏ ଆଇଲେ ଭିକ୍ଷା ଦବ। ସୀତା ସବୁ ସମୁଦ୍ରରେ ଅଛନ୍ତି, ଆଉ ଭଞ୍ଜକୁ ପାରଉନା। ଏ ଯୋଉ ଭଞ୍ଜ ଲେଖିଛନ୍ତି ତାକୁ ଯାଇ ମାର। ସମୁଦ୍ରରେ କେତେ ମାଛ ଅଛି ତୁମେ କେଇଟା ଯିବ ଚିହ୍ନିଛ? ବାରିଧିବାସୀ ମତ୍ସ୍ୟ ଏ ସ୍ଥଳେ ଆସି ତୋ ସଙ୍ଗେ ମିଳୁଛି। ମାଛ ନା କୈବର୍ତ୍ତ ଦେଇଛନ୍ତି, ଧାନ ନା ଚାଷୀ ଦେଇଛି। ଛାଡୁକୁ ଯା ନା ବାପା। ବାରିଧିବାସୀ ମତ୍ସ୍ୟ ଏ ସ୍ଥଳେ ଆସି ତୋ ସଙ୍ଗେ ମିଳୁଛି। ରାଗିଗଲେ କହିଲେ ବକ୍ରୌକତି କହୁଛ ହୋଇ ଜ୍ୟୋତି ବୋଇଲେ। ଯେତେବେଳେ ସୀତା କହିଲେ ତୁମେ ଭିକ୍ଷା ପାଇଁ ଆସି କାହିଁ ବଙ୍କାଳିଆ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛ, ନିଆଁ ଲାଗିଗଲା ରାବଣଠି। ରାବଣ ବିଚାର କଲା, କହିଲା ମୁଁ ବିଶ୍ରବାନନ୍ଦନ, ଏ ପୁଅ ମୁଁ ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ଚତୁର୍ଥ ପୁରୁଷ, ମୁଁ ଚୋର ନୁହଁ, ମୁଁ ପରିଚୟ ଦେବି, ତା ଇଚ୍ଛା ହେଲେ ଆସିବ ନହେଲେ ନାହିଁ। କୁଟୀର ଭିତରେ ସୀତା, କୁଟୀର ବାହାରେ ରାବଣ। ରାମ ରାବଣକୁ ଯେତେବେଳେ କହିଛନ୍ତି ସୀତା କେମିତି ବଙ୍କାଳିଆ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛ, ରାବଣ କଣ କହିଲା? କହିଲା ବୋଲେ ମୁଁ ଲଙ୍କେଶ କରି ଆସ ସାଧବୀ। କୁଟୀର ବାହାରେ ଥାଇ ରାବଣ କହୁଛି ବୋଲେ ମୁଁ ଲଙ୍କେଶ ତୋତେ କରି ଆସ ଆସିଛି ସାଧବୀ। ଲଙ୍କାର ଈଶ କିଏ? ଆଶା କରି ଆସିଛି, ଭଉଣୀ ରୂପରେ ଆସିଛି ଆଶା କରି, କି ସ୍ତ୍ରୀ ରୂପରେ। ମୁଁ ଜଣକ ଘରକୁ ଭିକ ପାଇଁ ଯିବି, ମୁଁ କହିବି ମା ମୁଁ ତତେ ଆଶା କରି ଆଇଛି, ସେ ଭିକ ଦବ ନା ପନିକି ଫୋପାଡ଼ିବ? ଓ ତେଣୁ ରାବଣ କଥାକୁ ସୀତା ବିଚାର କଲେ, କହିଲେ କୋଉ ଏ ପୁଅ ପଛରେ ସିଆଡେ ଚୁଟି ଓଟରା ଉଟରା ହବ, ଚାରିଆଡେ ମୋର ଆଖି ବାପା। ଯିଏ ରାବଣ ସେଇଠି କଥା କହିଲା ପରେ ସୀତା କହିଲେ କହିଲେ ଓ ତୁମେ ବଙ୍କାଳିଆ କଥାବାର୍ତ୍ତା କଲ। ରାବଣ କହିଲା ମୁଁ ଲଙ୍କେଶ ତୁମକୁ ଆଶା କରି ଆସିଛି। କିଛି ସୀତା ଯେମିତି ଆଉ ନ କହିଲେ, ଆଉ ପଦେ ରାବଣ କହିଲା କହିଲା ମୋ ବାୟୋଡାଟା କଣ ଜାଣିପାରିଲେନି ନା କଣ? ଆଉ ଟିକେ ପରିଚୟ ଖୋଲିଲେ। କୁଟୀର ଭିତରେ କୁଟୀର ବାହାରେ ଦେଖା ସାକ୍ଷାତ। ରାବଣ କହିଲା କହିଲା ଏ ବଡ ପଣୁ ଇନ୍ଦ୍ର ବସେ ଦ୍ୱାର ପାଶ, ସେଇ ଭଞ୍ଜ ବଡ ପଣୁ ଇନ୍ଦ୍ର ବସେ ଦ୍ୱାର ପାଶ ବିଶୁଦ୍ଧ ବ୍ରହ୍ମାର ଚତୁର୍ଥ ପୁରୁଷ ମୁସତ। ଏ ବାପା ସାଡକୁ ଯା, ସେ ଶରଣ ପଶିଲାଣି, ତା ସାଙ୍ଗେ କାହିଁ ଲାଗିଛୁ? ତୁ ତ ଖାଲି ପ୍ୟାଣ୍ଟ ପିନ୍ଧିଛୁ ଆଉ
पेंट न पिंधिले कौन हम तांकर स्थान काल पात्र अच्छी मनुष्य स्थान काल पात्र ना साड़ू को जा ना बापा जो आड़ को जीव सियाड़े धारा जीव किंतु एतिकी तांकर गोटे लक्षण कौन ना खीरी हंडारे आग खीरी न खाई कान कामुड़ा कामुड़ी छिंडा छिंडी हे ना संजमता तांकर ठीक अच्छी मनुष्य से संजमता ना गेड़ु भल तो करुचु रावण कहला मु ब्रह्मार चतुर्थ पुरुष मु चिरायु पद्मिनी जातिया नारी मो राज्य परिपूर्ण बड़पणु इंद्र पशे द्वार पासे विशुद्ध जाति माँ सीता नीरव रहिले रावण कहला कौन माँ जानी पारनी ना कौन खोली देवी परिचय कहला विभूति किस कहि मोर देश सही भंग विभूति किस कहि मोर देश भुज दश बदन विशेष जो रावण 18टा हाथ 9टा मुंड को गुप्त कर भिक्षा पाई आसीथिला सेई रावण कहिला मोर 20टा मोर 10टा मुंड सेई कुटीर भितरे था तो बाहर न था अभी तुम नहीं था तुम्हें तो जानिल रावण से गार अतिक्रम कर आसिला पर से नेला ना घर भितर पसी भिड़ी आनी से कहला मोर 20टा हाथ 10टा मुंड ब्रह्मार चतुर्थ पुरुष मु रावण खोली जाइए ना नाई तुम्हें कहीं दौल बर्तमान ओडिशार जे धनी लोक से कह पाला वाला मत टंका 5टा देल आ जे स्वर्णपुर स्वर्णमय लंकापुर रावण से आसी भिक्षा पाई ये भिक्षा देल से ठकिनी जतन तुमको नहीं बसैला पुष्पक जान पुष्पक जान रे बसिकी गला बे तुम्हें जो काम कल जान कि गरीब घर स्त्री की 1,00,000 टंका देले से काम करिबो नहीं रे रावणर पुष्पक जान रे सीता बसी गला बेले गरीब घर नारी की 1,00,000 टंका देले जो काम न करिबो सीता से काम कले किंतु मु गोटे शुल्कर अर्थ बुझी पारु नहीं पंडित सार को पचारि से आज ये अर्थ करेंगे आम शुणा रावण कौ दिन सीता को नहीं थिला तार अर्थटा कर अर्थ कले गुरुवार हम महा नाटक शुल्क कला अर्धरात्रे चंद्रार्ध रावण नंगर हुत सीता कृष्ण पक्षे सीताष्टमी पाढ़ी बाबू सुनु था रात्रि अध दिन अध सूर्य अध चंद्र अध कृष्ण पक्ष सीताष्टमी कृष्ण पक्ष सीताष्टमी पड़े आकु हिसाब करी बुझे देले गुरुवार हम केमिति ता हिसाबटा तुम्हें जेहेतु पंडित तुम आम संस्कृत ज्ञान अधिक से जुर काली बिना शुल्क कर निष्को निशुल्किया आज टिके दब ये अर्थटा मते बुझे दब महानाट राति अध दिन अध सूर्य अर्ध चंद्र अर्ध कृष्ण पक्ष अष्टम्यातीत नहीं कि पुष्पक जान रे गला बेले सीता को किए तो स्त्री की 1,00,000 टंका देले जो काम न करिवो से काम कले गुरुवारे कौ नारी अलंकार खोलिबनी मागिकी नहीं थे अलंकार भी खोलिबनी पणत कानी चिरीबनी दशग्रीव रावण गुरुवारे जनक नंदिनी जानकी की पुष्पक जान रे नेला बेले माँ कौन कले कपिल लेखिले कले जगाम वायु बेगे सीता मादाय सत्वर उत्तरियार्ध खंडेन विमुच्या भरणादिक एते जोरे गला जगाम की रथ पुष्पक जान बानरान बारी जना ना ऋष्यमुख पर्वत उपरे हरि अछ
ହରି କହିଲେ ମାଙ୍କଡ, ଅଛ କହିଲେ ଭାଲୁ। ବସିଥିଲେ ମା ଜାନକୀ କଣ କଲେ ନା ଉତ୍ତରାର୍ଦ୍ଧ ଖଣ୍ଡେ ନ ପଣତ କାନିକି ଚିରି ନିଜ ଅଳଙ୍କାରକୁ ଖୋଲି ଯୋଉଟା ବାପ ଘର ଯୋଉ ଅଳଙ୍କାର ଦେଇଥିଲେ ଯୋଉ ଅଳଙ୍କାର ଖୋଲି ହବ ନାହିଁ ସେ ଅଳଙ୍କାର ସେ ପିନ୍ଧିଲେ। ସେ ସବୁତକ ଅଳଙ୍କାର ଖୋଲି ନାହାନ୍ତି, ତାକୁ ବାନ୍ଧିକି ବିମୁଛା ପକେଇଦେଲେ। ସେଇଠି ରାବଣ ବିଚାର କଲା, କହିଲା ରେ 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 ଇଏ କଣ ଅସଲ ସୀତା ନୁହଁ କି? ଗୁରୁବାର ଅଳଙ୍କାର ଖୋଲିଲେ। ସେଦିନ ଜାଣିଲା ରାବଣ, ସନ୍ଦେହ କଲା ଯେବେଳେ ଅଙ୍ଗରୁ ସୀତା ଫିଙ୍ଗିଲେ ଭୂଷଣରେ ଏଇଠି କାଟିବି। ମୃଦଙ୍ଗର ସେ କଣ କାଟିବ, ମୁଁ ଖୁଆରେ କାଟିବି। ଯୋଉ ଦିନ ଫିଙ୍ଗି ଦେଲେ ଜନକ ନନ୍ଦିନୀ ଜାନକୀ ଅଳଙ୍କାର, ରାବଣ କହିଲା ଇଏ କଣ ଅସଲ ସୀତା ନୁହନ୍ତି କି? ଅଶୋକ କାନନରେ ରଖିଲା। ପରୀକ୍ଷା କରିବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ରାମକ କଟା ମୁଣ୍ଡକୁ ପକେଇଲା, କିନ୍ତୁ ମା କାନ୍ଦିଲେ। ସେଇଠି ରାବଣ କହିଲା ରାମ କହିଲେ ଯଦି ପ୍ରକୃତରେ ତୁମେ ଜାଣିଲ ମୋ ମାୟା ମୁଣ୍ଡ ତୁମେ ହସିଥାନ୍ତ, ଯଦି ଜାଣିଲ ପ୍ରକୃତ ମୋର କଟା ମୁଣ୍ଡ ତୁମ ପ୍ରାଣବାୟୁ ଉଡି ଯାଇଥାନ୍ତା। ହଁ ଆଉ କଣ କର, ଅପେକ୍ଷା କରିବାକୁ ପଡିବ। ତେଣୁ ପୁଅ କହିଲେ ଇଏ କାନ୍ତ କୃତ୍ୟ ପ୍ରାଣ ତ୍ୟକ୍ତା ସତୀ ଧର୍ମେ ପ୍ରତିଷ୍ଠିତା। ସ୍ୱାମୀ ମଲା ପରେ ସ୍ତ୍ରୀ ଦେଖୁ କି ଶୁଣୁ, ମନେ ରଖ ମା, ସ୍ୱାମୀ ମରିଗଲା ସ୍ତ୍ରୀ ଦେଖିଲା ସ୍ୱାମୀ ମୃତ୍ପିଣ୍ଡ ତ ପ୍ରାଣବାୟୁ ଉଡିଯିବ ଆପଣା ଛାଇ। କା ପ୍ରାଣବାୟୁ? ସ୍ତ୍ରୀର ପ୍ରାଣ। ତ ଗୋଟେ ଚିତାରେ ପଡିଯିବ। ସ୍ୱାମୀ ମଲା ବିଦେଶରେ ସ୍ତ୍ରୀ ଶୁଣିଲା ପ୍ରାଣବାୟୁ ଉଡିଯିବ। ରାମ କହିଲେ ଯଦି ପ୍ରକୃତରେ ତୁମେ ସତୀ ନାରୀ ଜାଣିଲ ମୋ କଟା ମୁଣ୍ଡ ରାବଣ ଆଣି ଯାଇଛି ତୁମ ପ୍ରାଣବାୟୁ ଉଡିଯିବା କଥା। ଯଦି ଜାଣିଲ ମାୟା କାନ୍ଦୁଥିଲ କାହିଁ? କାନ୍ଦି ନା। ମୁଁ କଣ କହୁଛି ପିସି ଖୁଣ୍ଟିଆ, ମୁଁ ବିଶ୍ୱନାଥ ଖୁଣ୍ଟିଆଙ୍କର ଗାଇବି, ତୁମେ ଭାଇଧର ଚଣ୍ଡଙ୍କର ଗାଇବ ଗୋଟିଏ ପଦ। କଣ କହିଲେ ବିଶ୍ୱନାଥ ଖୁଣ୍ଟିଆ? କଣ କହିଲେ? ହଁ ଅଛି। କଲା ଇଏ ଧନୁର୍ଧର ବୀର ଇଏ ବର ଧନୁ ସ୍ୱର ନଥିଲା କି ଇଏ କର দহি পারে তাকু মারিলা প্রহস্ত ছাড় তাকু মারিলা କାନ୍ଦି ଥିଲ ସେଦିନ ପ୍ରଶ୍ନ 7ଟା ପଚାରିଦେଲେ ରାମ ଗୋଟି ଗୋଟି କି ଶୁଣନ୍ତୁ।
तुमे मधुसजिया रजनी रे मिथ्या कथा लिखिल लिखिल द्वितीय कथा तुमे मो बापा मां को सेवा न करी मो संगे आइल जंगल को मो कथा मानिलनी तृतीय मो माँ कथा को अवमानना करी सुन मूर्ख मागिल कथा को तुम्हें ग्रहण कल लक्षण को निंदा कल चतुर्थ रावण परिचय पाइबा परे तुम्हें गल अलंकार गुरुवार रे फिंगी की पणत कानी चिरिल 6 नंबर प्रश्न 7 रे मो माया मुंड को अशोक कानन रे रावण पकईला परे तुम्हें जदि जानिल माया कांदिल काई आ जदि जानिल प्रकृत मो स्वामी को मृत मस्तक बंचिल केमी ये 7टा प्रश्न पचारि सारिबा परे दशमती बसुमती ठिया हेले कहले बाबू दशरथ पुओ खाऊरे सुन तो घरे निज बहू को तो एते कौन एटा कहूनु इबू कौन कहू सुनो मां सुनो बापा ये झियो मोर होची तुम स्त्री रघुकुलर बोहू ये मान्यगण्य देवता मान अच्छा ये ठिया ही कथा कहबनी ना मु मा तुमे जेमती 7टा प्रश्न पचारि मो झियो जानकी की अथय कर देछ मु तुमको आज यही स्वर्गपुर रे 7टा प्रश्न पचारि किया पचारिबो मां बसुमती पचारि मु ता धरु गोटिया प्रश्न कहि देबी आउ 6टा प्रश्न बसुमती राम को पचारिबे राम उत्तर देबे तापर जाई विचार हो बसुमती पचारले कहले राम तुमे रावण को बद्ध कल ता सानो भाई विभीषण को ता भाउज मंदोदरी सहित विवाह देल बाळे के बद्ध कल ता सानो भाई सुग्रीव सहित बालीर स्त्री तारा को विवाह देल ब्राह्मण माने मणिबंधन कला बेले विवाह मंडप रे बोलंती जथा रावणस्य मंदोदरी जेमती रावण ऊपर गुरुत्व दे कि मंदोदरी की जोड़ी दियंती सेमती रावण ठारू कोन कम को गुण रे कम थिला बाली जे रावण को काखेरे जाकी की बुलुथिला ये बालिश्य तारा न है कहीं सुग्रीवस्य तारा टिके विचार करंतु ये कथा रावण से मंदोदरी रावण मोला ता स्त्री की बाहा हला विभीषण ये बालिश्य तारा बाली मोला ता स्त्री की बाहा हला कि धीरे बाली मला ता स्त्री की बाहा हला सुग्रीव ये जदि कल रावण से मंदोदरी तारा जदि ये कल सुग्रीव से तारा सेठी मंदोदरी से विभीषण कि विभीषण से मंदोदरी कथा ये एमती आउ 6टा प्रश्न पचारिबे बसुमती पाढ़ी बाबू जदि कपिल रामायण ऊपर दखल थब एठु नब आज ये 3 राति पाला गाइला बेले जदि किछि सनातन दासर त्रुटि थिबो महत गुण रे क्षमा करिवे पाड़ी बाबू पालार जमक पाई बड़ भाईनाटा कौन कही देछि तुमको मु तो जेहेतु मते बड़ भाईना बोली सम्मान दउछ मु तुम पाखरे क्षमा मागिबिनी महत गुण रे ताकू ग्रहण करिवो तेणु मु भी तुम पाई भगवान को निकट रे प्रार्थना करुची तुम्हें शारीरिक क्लेश न भोग तुम भीतर से शक्ति दियंतु प्रभु न सोई कि तुम्हें पाला गाउच छोटिया कथा नुह किंतु जदि एड़ा दाम्भिक पंडित बोली तुम मन रे मैं बही जोठू छाड़ी से धरब दोष माँ बसुमती धरिबे रामकर गोटे दोष कही रावण से मंदोदरी जदि 22 तारा कहीं
ଏଠି ଯେତିକି ଆପଣ ମାନେ ବସିଛନ୍ତି ସବୁ ଶୁଣନ୍ତୁ। ସେ ଫାଙ୍କା ଗର୍ଜନରୁ କଣ ମୂଲ୍ୟ ଅଛି? ଟଙ୍କା 100ଟା ତ ହେଇପାରିଲାନି, ଖାଲି ଫାଙ୍କା ଗୋଟେ ଚା ବାଞ୍ଚିକି ଗର୍ଜନ କରୁଛି। ମୋ କହିବାର ତାତ୍ପର୍ଯ୍ୟ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିছে ପାଢୀ ବାବୁ। ବାଥିରେ ଅର୍ଦ୍ଧରାତ୍ରେ ଆଣୁଛ ଆଣ ଇରେ ବାପା ଇଏ ଚନ୍ଦନ ନିପିଲେ ଏଠୁ ଟଙ୍କାଟେ ହାରିବ ନାହିଁ। ରାତି ଅଧ ଦିନ ଅଧ ସୂର୍ଯ୍ୟ ଅଧ ଏଇ ପୁଅ ମୋ ଉପରେ ଚଢି ଯାଉଛି। ଚନ୍ଦ୍ରଧ କୃଷ୍ଣ ପକ୍ଷ ସୀତାଷ୍ଟମୀ। ତୁମେ ସଂସ୍କୃତ ଶିକ୍ଷକ ଡକ୍ଟରଟି ପାଇଛ, ଯୋଗ୍ୟ ଗାୟକ। ଗୋଟି ଗୋଟି କିରି ବୁଝେଇ କହିବ। ପୂର୍ଣ୍ଣାହୁତି ଦକ୍ଷିଣା କୁଆଡେ ଗଲ କାହ୍ନୁ ବାବୁ? ଆଜି ଆପଣଙ୍କର ବାପା ହେଲେ କି ପଣ୍ଡା? ବିମ୍ବାଧର ପଣ୍ଡାଙ୍କର ପୁଣ୍ୟ ବଳରୁ ତୁମେ ଆଜି ଏତେ ବାଟ ଆଗେଇଛ। ମୁଁ ଦମ୍ଭ ଦେଇ କହିବି ଖରାପ ଭାବ ଭଲ ଭାବ। ପିତା ମାତା ସୁକୃତରୁ ପୁତ୍ର ହୁଏ ସୁଖୀ। ଆସନ୍ତା ବର୍ଷକୁ ତାଙ୍କରି ନାଁରେ 2ଟା ମାନପତ୍ର 2 ଗାୟକକୁ ଦିଆଯିବ। ସେ ସ୍ୱର୍ଗରେ ଥାଇ ତାଙ୍କର ଅତୁତ ଆତ୍ମା ଆଜି ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଖୁସି ହେଉଥିବେ, କହିବେ ଯୋଗ୍ୟ ପୁଅ କରୁଥିବେ। ତେଣୁ ସପରିବାର ବର୍ଗଙ୍କୁ, ସଂସ୍କୃତି ସମ୍ପନ୍ନ କୋରାଙ୍ଗ ଗ୍ରାମାଧିବାସୀ ମାନଙ୍କୁ ଆଜିର ଏ ଯେତିକି ଭବ୍ୟ ମଞ୍ଚରେ ଆପଣ ମାନେ ବସିଛନ୍ତି ସମସ୍ତ ମୋ ମା ମାନଙ୍କୁ, ବାବୁ ମାନଙ୍କୁ ଏ ସନାତନ ଦାସ ତାର ଅନ୍ତର ଗଭୀରତମ ପ୍ରଦେଶରୁ ଶ୍ରଦ୍ଧା, ସହାନୁଭୂତି, ଭକ୍ତିଭୂତ ପ୍ରଣାମ। ତୁ ଯା ଯା ମୁଁ ତାଙ୍କୁ କାହିଁ କହୁଛି ଯିବାକୁ? କୃଷ୍ଣକୁ କହୁଛନ୍ତି ଗୋପାଙ୍କ ନାଁ ମାନେ। ଆଉ ନ ଆଇଲେ କେମିତି ମଜା ହବ? ଲୋକ ଜାଣିବେ ମୁଁ ତାଙ୍କୁ କହୁଛି। ଆଉ ବିଳମ୍ବ କାହିଁକି? କାହ୍ନୁ ବାବୁ, ପଣ୍ଡା ବାବୁ ଆସନ୍ତୁ। ନା ମୁଁ ନୃସିଂହ ହୋତା ହେଇଥିଲେ ଶୋଷି ନିଅନ୍ତାଣି। 10 ପ୍ୟାକେଟ ସିଗାରେଟ ସେ ଟାଣି ସାରନ୍ତାଣି ନୃସିଂହ ହୋତା। ଚୁପ୍, ସେଗୁଡା କାହିଁ ଖାଇବୁ? କଣ୍ଠ ଖରାପ ହବ। ନବଗ୍ରାହିକା ଶସ୍ତା ଫଳଦା ଭନ୍ତୁ, ତାରାବାରା ଗ୍ରହ ନକ୍ଷତ୍ର ଶୁଭମ ବହୁତୁ। ମୁଁ ଏତିକି ଆଶୀର୍ବାଦ କରିବି, ଆପଣଙ୍କ ମନ ତ ଠିକ ଅଛି, ମନ କେବେ ବଦଳିବନି। ଶାରୀରିକ କ୍ଲେଶ ନ ଭୋଗନ୍ତୁ, ଏମିତି ହୃଦୟ ନିର୍ମଳ ଥାଉ। କଣ କେଇଟା ଟଙ୍କା ଖର୍ଚ୍ଚ ହଉଛି? ଏମିତି ପାଲା 3 ରାତି ଚାଲୁ, 4:30 ଆଡକୁ ଯିବନି। ଏଇ 3 ରାତି ପାଲା ଚାଲୁ। ଭଲ ଭଲ ଗାୟକ ମାନେ କେମିତି ଆସିବେ, ମୁଁ ସହଯୋଗ କରିବି, ପାଢୀବାବୁ ସହଯୋଗ କରିବେ ଆପଣଙ୍କୁ। ଏମିତି ଆପଣଙ୍କର ପ୍ରଶସ୍ତି ରହିଥିବ, ଭଗବାନଙ୍କର ଦୟା ଥିବ, ଆପଣଙ୍କ ବାପା ମାଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଅଛି, କେବେ ହେଲେ ଅସୁବିଧା ହବନି। ଆପଣ ସମସ୍ତେ ମୁକ୍ତ କଣ୍ଠରେ ହରିବୋଲ ଟିଏ ଦିଅନ୍ତୁ। ମୋ କାହ୍ନୁ ବାବୁର ମଙ୍ଗଳ ହବ। ଆନନ୍ଦ ହରିବୋଲ। ମହାପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ସର୍ବଶୃଙ୍ଖଳାରେ ସର୍ବଇଷ୍ଟ ଖଣ୍ଡନ କରନ୍ତୁ। ନମ୍ର ନିବେଦନ, ସର୍ବେ ବୋଲନ୍ତୁ ଆନନ୍ଦେ କବାର ପ୍ରଭୁ। ପାଉ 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 ନେ ବାପା। ହଉ ଆଜ୍ଞା ଆଜ୍ଞା କହିଲା ତୁ ଯା ଯା। ତୁ ବାପା ଭାବୁଛୁ କି ମୁଁ ତୁମ ଗାୟକଙ୍କୁ କହୁଛି? ନାଇଁ ବାପା, ମନ ଦୁଃଖ କରନା। କହିଲା ତୁ ଯା ଯା କହିବୁ ସେ କପଟି ଆଗେ, ରାଜା କହିବୁ ସେ କପଟି ଆଗେ। ତୁ ଯା ଯା କହିବୁ ସେ କପଟି ଆଗେ। ନୃସିଂହତା ଏମିତି କରିକିରି ଦୁନିଆ କଲା କିଛି ମୂଲ୍ୟ ନାହିଁ। କହିଲା ଧେନୁର ଖା ଯାର କର୍ମ ସେ କି ଜାଣେ। ମୁଁ ବି ନୃସିଂହତା
করছি নলে মাড খাইথান্তা বহু জায়গায় কইলা ধেনু রক্ষা তার কর্ম সে কি জানে মুক্তা মর্ম ধেনু রক্ষা তার কর্ম সে কি জানে মুক্তা মর্ম তু যা যা তু যা যা কইলা তু যা যা কইবু সে কপটি আগে যা যা কইবু সে তু যা যা কইবু সে পণ্ডিত মণ্ডলী বড় নেলে শ্রবণ সাধনে মহিলা আলোচন এটারে সব মাকুচি বিদায় আপনাদের দয়া করথিব প্রভু দয়াম গোলাবরে ননা পুଅ କରୁଅଛି ଅଳି ମା ଭଉଣୀ ମାନେ ହୋଇ ଅଛ ମେରି ଦରବାର ମାଗଲା ଗଲା ଦଳି ହରିବୋଲ ସଙ୍ଗେ ହୁଳ ହୁଳି କର ତାଳି କଲା ବୋଲ ହରି ହେ ହରି କରି ଦଉଥେବେ ମହାବାହୁ ସର୍ବାନନ୍ଦ ସାଗର ହରିବୋଲ ହୁଳ ହୁଳି ଆଉ ଏ ବିଶ୍ୱ